लेंदे वाले पासे दे वीडियो भी आ साडा ट्रैक्टर चलदा चलदा हो गया चौक ते असीं हुण रोक के फिल्टर बदली करन लगे हैं। भाई साहब ने फिल्टर लियांदा ते आ हुण अपना फिल्टर इहदा बदली करता। हुण अपना शेर फिर देखियो किवें जमीन च दहाड़दा, फिर इहने दहाड़ां मारनियां। 575 DI मशीनरी है वीरे, चलते चलते नुक्स पै जांदा, कोई वड्डी गल नहीं। ते आपां ठीक भी घरे कर लईदी आ।